प्रस्तुति। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। फल फूल पुआ पकवान है चौकी चन के मावे। फल फूल पुआ पकवान है चौकी चन के मावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। फल फूल पुआ पकवान है चौकी चन के मावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। गोबर सा नीप कर चौका बनेला। चौका बनेला रंग आ पिठार सा ओकरा सजेला। ओकरा सजेला। गोबर सा नीप कर चौका बनेला। रंग आ पिठार सा ओकरा सजेला। बीचे में कलश आधान है चौकी चन के भावे। बीचे में कलश आधान है चौकी चन के भावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। फल फूल पुआ पकवान है चौकी चन के मावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। छोटे मोटे पूरी में दही सुअदगर। दही सुअदगर केरा का हत्था पाकल पियर गर। पाकल पियर गर। छोटे मोटे पूरी में दही सुअदगर। केरा का हत्था पाकल पियर गर। दाई पर सुपारी अम्मान है चौकी चन के भावे। दाई पर सुपारी अम्मान है चौकी चन के भावे। खीर पूरी मेवा मिष्ठान है चौकी चन के मावे। फल फूल